मंजिता। हाँ माँ। सानी तै भेदे है बेटी, खोर में तो हाथ मार लिया कर, देखिए कोडड़ निकालू हो रहे सै। हाय माँ, आज वार हो रही थी, मन्ने तो भीतर आले सानी ठा के अर नुक्की नू बाहरणै गेर दी। बस, अर देखे सुथरा घाम लिकड़ रह्या सै, इस खोलां नै नुहा दे, या नुए दूध थोड़ा देवेगी। तो माँ नुहाऊंगी, तमने बेरा है भीतर के ठाण सामरे हैं, गोबर भी ना गेरया है इब्बे। चाले होगे बेबे तेरे आगे तो, गेल लाग के काम करवाऊं सूं, फेर भी तेरा पसीना आया रहवै सै। हाय माँ, पसीना तो नू आया रहे, घर का अर बाहर का घणा ए काम हो जा है। तो घेर में करवाऊं सूं ना साथ लाग के। अर रही घर की बात, बिंदोले मैं टेकूं, दूध ताता मैं टेकूं, घी मैं काढूं, तो के काम रह गया? माँ, ये काम तो बड्डे बुढ़िया के कदे ते आए हैं, ये भी ना करोगे के इब? अरे एक बात बता, मैं करी जाऊंगी तो तन्ने लखण कद आवैगा बेबे? आधा घी तो बिलोणों में छोड़ेगी, आधा लोगां के डोलू में जागा, के फायदा? माँ, नू कह्या करें, जब खुद पे पड़े है ना और घर लागे है, तो सारा लखण आ जा है। और रही दूसरी बात, यो काम तो मैं करण भी लाग जांगी, फिर तम मैनू कहोगे कि बहू नै आते ही मेरी चौधर खोस ली। तेरे पे गोबर बारी का तो बणदा कोनी, तू चौधर ते ही जागी। मैं तो तन्ने देखूं थी, अक तू कहणा के चाहवै सै। माँ, मैं तो किते ना थारी चौधर खोसती, मैं तो डांगर ढोर में यो काम मैं करके राजी सूं। हाँ बस, ठाए चोथ अर बैठण लागी, उनका गेल बतलाण लागी, गोस्यां नै नू देखाई थापूं, अक थमने देखूं। न्यू काम ना चाल्या करै, दांदरे पाड़ दे सै, न्यू काम ना चाल्या करै दांदरे पाड़न तै। तो काम करण तै काम तो लाग रही हूँ ने, मेरा यो काम करोड़ा ना था। ओड़ बड़ी होगी तो इस तो सीखी ए जागी। इबे तो मेरी सासू है मेरा आगा आगा करण आली। हाँ, सासू की के बेरा कद फूक लिकड़ जाएगी, फिर हांडी जाइए अड़ै लीक पीट दी। माँ, के सै, के बोलण लाग रहे हो तमे? कर ले, ठीक सै। माँ, बारी तो आके काढ ल्यूंगी, वो गोबर ठुआ दो ना मन्ने। न्यू कर ले, बारी भी मैं काढ दूंगी और ठाणां नै भी मैं एक सार कर दूंगी। जा सै ना बाड़े में तो गोबर पाथ आइए। माँ, न्यू तो मन्ने बेरा ए है, मैं उल्टी आऊंगी इतना सारा कर ल्योगे। हाँ, जिद्दे जा सै बाड़े में, अक जणा इतना आऊंगी, इतना सारा सब किमे बण्या पावैगा। देखी करो लिया आगा आगे। फिर तार दो, कौन के कैसे। अच्छा, कौन के कैसे? हाँ, सुन, शाम नै कॉल कर लिए, ठीक सै ना? फोन तो मैं कर लूंगी, माँ पर कल लेट ना हो जाइए। आ जाऊंगा मैं टाइम तै, ठीक सै, 1 घंटा पहले आऊंगा। हाँ। तू अब जमा इन्हें भड़क रहने लग जा है। तू एक काम करिए, घर तै चालन जदे मेरे घर फोन कर दिए। हाँ, कर दूंगा, ठीक सै, मन्ने बेरा फिर तेरा बीपी लो हो जाएगा। यो छोरा तो मन्ने कदे पहले देख्या भी ना है। हाँ, ठीक सै, आ जाना। मन्ने बेरा सै तेरी बाट देखदी देखदी ना बीपी लो हो जाएगा जमा। जाई भाभी होगी। हैं? चल ठीक है। रवीना। हाँ भाभी। यो कौन था? भाभी, मेरा कॉलेज फ्रेंड है। छोरी तो सबकी फ्रेंड होवे है, छोरा तेरा ए फ्रेंड देख्या मन्ने बस। भाभी, कॉलेज फ्रेंड है मेरा। आए, मन्ने छोरी तो फ्रेंड होती सुनी है, पर छोरा तेरा ए फ्रेंड देख्या। भाभी, चाल्या करै कॉलेजां में, पर थमने कोनी बेरा। तू एक बे घर नै चाल, घर नै आके बात करूंगी, मैं गोबर नै गेर आऊं एक बे। साचे साचे बता दे, कौन था वो छोरा? भाभी, बता तो दी, फ्रेंड था मेरा। रवीना, तन्ने अच्छे ढाल बेरा है कि तेरी इन बातां नै मैं तो मान लूंगी, पर कोई गांव वाला देखेगा ना, वो इन चीजां पे विश्वास ना करे। गांव में बाबू की कितनी इज्जत है, इस बात का तो बहुत अच्छे ढाल बेरा होगा तन्ने। कम ते कम उसकी इज्जत का तो ख्याल कर ले। भाभी, थम किसी बात करण लाग रहे हो और इसी किम्मे बात कोनी जो थम सोच रहे हो। सब समझूं मैं, अर पागल ना हूँ, जो किमे कहण लाग रही हूँ ना, उसमें तेरी ए भलाई है। एक बात बता, मन्ने तो तू समझा देगी, जै तन्ने माँ देख लेवे तो माँ का स्वभाव तन्ने अच्छे ढाल बेरा है, वा तन्ने ढंग तै टूक भी ना खाण देवे इस घर में, जीता मार देगी। भाभी, आगे तै इसी कोई गलती कोनी हो, मैं बस में आ जाया करूंगी, बस में चली जाया करूंगी। पर आप तू एक बात बता, बाबू ने किसी चीज की कमी छोड़ राखी है? वो तन्ने किराया भाड़ा ना देता हो तो किसी के गैल बैठ के आती सुथरी लागे कि मेरे घर आले तो सब क्याहें की कमी छोड़ रहे हैं मेरी खातर। देख रवीना, बस में आणा, बस में जाणा, घर नै बारणे आगे तारा है बस, दूर को ना तारते कि तन्ने पैदल चाल के आणा पड़े है। होगी भाभी गलती, आगे तै कोई शिकायत का मौका कोन दूं, पर तन्ने मेरी सौगन, जे तन्ने माँ बाबू आगे जिक्रा करा और जे जिक्रा कर भी दिया ना, तो मेरा मरया मुंह देखेगी तू। पागल हो रही है के? पर मैं तेरे तै यही उम्मीद करूँ हूँ कि दोबारा इसी गलती नहीं होनी चाहिए। कोनी हो। क्योंकि तन्ने अच्छे ढाल बेरा है कि तेरा भाई और तेरा बाबू किसे हैं, तन्ने जिंदे जी मार देंगे वे। बेरा है भाभी। ठीक सै, अपणी पढ़ाई पे ध्यान दे। अर मैं किसे आगे जिक्रा ना करूँ, इस बात की चिंता ना करिए, पर आगे तै ध्यान राखिए। बेरा ना छोरी के सोचण लाग रही है। मेरा समझाण का फर्ज बण्या था, मन्नै समझा दी। इब इसकी समझ में आई ना आई, वो तो मन्नै के बेरा, या जाणै मेरे स्यामी साच बोलै है के झूठ। बेरा ना कित छींक लाग रही है। सोमबीर, ए सोमबीर। हाँ माँ। अरे रोटी खा ले ना भाई। ए, इसका लाग रहा था बाटला करण ने। हाँ, बाटला फेर लंगार छोड़ा तो कोनी, वही सब मुश्किल तै सिर से ऊपर ने। लगाया सी इसके बस। आ जा, उरे बैठ जा। हाँ ए। हाँ। न्यू बता। के बताऊं? इतनी दूर तू चाल के आई, वा कोनी लिया बाहर की रोटी? भाई, तन्नै बेरा ए सै घर के काम कितने हो ज्या सै, अर मेरा के बिगड़ै सै बैठी बैठी का, मैं रोटी तो मैं दे आऊंगी। घणी सिर पर ना धरै, सिधैगी। किमे सिर पर ना धरी, ठीक सै, इब घेर का करवाया था, मखा ले रोटी घाल दी, तै इतना घर का करेगी, इतना मैं रोटी पकड़ा आऊंगी। वा देख ले, मेरे ताई बाला ने, बहू आई ने, जिद इन्ने दिन ने कोनी करण देंदी। फेर बाजै सै ना दिन रात खोसड़ा, एक दिन भी कोनी बूझै। मन्नै ये मेरे घर में यो खंड आना चाहिए। जिद्दे तो कहूँ सूं, काम लिया करे। तो काम भाई बैठ बैठ के हो सै, जी तो उसके भी सै। अच्छा। अक वा बिना दर्दां की सै, अपने माँ बाप छोड़ के आ रही सै वा भी। फेर माँ बाप तो सब छोड़ के आवैं सैं माँ छोरी। क्यों, उसकै फांसी का फंदा लगवा दूं? जी तो उसके भी सै। हाय माँ, न्यू थोड़ी कहूँ सूं, हर बात नै उल्टी लेके बड़ै तू तो, अर तेरे तै कौन जीत ले, ठीक सै। जीतण की कौन सी बात सै, न्यू कोनी ना टाइम से टिकड़ा खा ल्यूं। ठीक सै। अर मेरा बाबू? ओ तेरे बाबू भी कह था, न्यू ले आऊं सूं मैं भी खेत में, आंदा ही होगा। वो क्या करेगा, मैंने लाइन तो बिछा दी या सारी। फिर के हो गया तो ले। हाँ भाई, लाइन बिछा दी के? लाइन बिछा दी बाबू सारी। और लाइट भी तो कोनी, सांझ कै आवैगी। सांझ कै बाबू, बेरा तन्नै, लाइट अपने एक दिन छोड़ के एक दिन आवै है। न्यू सै ना पाणी छिड़क दिया ना, सरसों सोई हो जा रे। तो आज, हाँ। आज का तो सरा भी कोनी। जो बेगेला छिड़केगा पाणी, पाणी तो फुहारा ही चलता होगा, जिद्दे तो लागदा होगा। लाइट आओगी जिब्बे तो फुहारे चालेंगे। फिर ओड़ै ताश क्यों ना खेले, हो रहा बाछड़ी की ढाल गेल गेल। न्यू का ताश है, यो पाणी लगाणा राड़े। फिर छोरा आ रहा था ना। तो किमे तो मदद करवाऊंगा। ओ। मेरा अर तेरली माँ का 36 का आंकड़ा रह सै। ना, इसी मदद करावे ना तो छोरे का गेला आवे रे, नंबर बनाना ना खड़े रहा करे। मेरा जाडा पड़ा सै, माड़ा हाई दिन सोच लिया, सच्ची भाग गया मैं। कि पीलिया हो सै तेरा जाडा होण ने, टाइम सिर क्यों ना उठे? क्यों बूढ़ा आदमी रजाई में पड़ा रह तेरा, ले सके? हाँ, बूढ़ा ने बिगड़ गया, इबे इसका हार्ड। भाई, ये तो चीज है। और तू रोटी खा ले भाई। फिर लाइट की क्या जरूरत है? तार मेरे में लगा दे। भरे जाएंगे किल्ले पाणी के आपे। बाबा, ठीक सै। अरे बाबा, ले रहा है। बाजरे पूड़ी भी ले जाणी सै आज। एक बार रोटी तो बांध ली, ले जाइए। वो नरेश ने कह राखी, मोटर ट्रैक्टर लेके आवै सै वो। देख ली भाई, काल भी ना घेर के ले गया वो। सुणे। बाबू, ठेली में धर ले जावांगे। रोटी ले आई ना तो न्यू कोनी सै, अक पूली भी मैं लेके जाऊंगी। मेरी बाट ना देखी पूली पालियां की, मैं तो इतनी रह रही सूं, खेत में रोटी दे चाली, अरे भांड चाली बस। थोड़ा बहुत बतवा पा गया तो। बस। हाँ, या बनी ना बात है। हाँ, जा। या चाह है, नू थी तेरा बाबू। मैं तो इतनी रह रही सूं, तू बस म्हारे में बैठी रह, ठीक सै। हाँ, जा, बांध ले पुड़िया परोटा, ये रोटियां करना। के बात, घर ने खा के ना आया? मैं कोनी खा के आई बे। ए भगवान, फूटे करम, इसने तो खेत में रोटी अच्छी लागे सै। भाई नू सै, खेत में घणी बढ़िया रोटी लागे सै, घर ने इसी अच्छी कोनी लागदी। एक बात तो सै बाबू, जिस तरह खेत में जो रोटी खा ली ने, सूखी खा ल्यो चाहे, अर घरी घी घाल की खा ल्यो, खेत आली बढ़िया लागे। शक्कर भे के ले आई सूं, सारे दिन छोरा कसी का गेला कसी हो रहा था। तो शक्कर यो खा लेगा, मैं तो सब्जी के लिए खा लूंगा, मन नाल में कौन मैं को सब्जी ले आई ना, तने बेरा सै नी सब्जी ना खा के। हाँ, शक्कर ले आई सूं और चटनी सै लाल मिर्ची की। तो ठीक सै, तो परला किल्ला में है ना, बथुआ भी हो रहा, मैं तोड़ ले आऊंगा। साना सब्जी बनाई, बाजरा चून घोट के कुकर बनाया करवा। वो आलन का आया कर, मैं बनाई दूंगी, जब मन्ने ज्ञान ना सिखावे। तो बढ़िया रह सै। मैं तू रोटी खा ले, मैं देख आऊं, ले लूं, दे दाऊं पूछ के। देखो बाबू भाई ने, और बथुआ तो ऊपर हो रहा सै ना, इन्हें वो कसिया मारना पड़ेगा उसमें। क्या हो गया? उरे ते नाड़ ठट्ठा देख ले, आड़े ते दिख जाए किल्ले, कोसा किल्ला कित लागणा सै, कित पाणी, के बोल्या करो, नोजल नाजल थारी। मैं तो इतने दिन हो गए इस सासरा का के नाम से यो भी ना समझ पाई। जा। ये बाबू, मेरे लिए माने सासरा का गांव का नाम भी कोनी बेरा। कौन सा हमारा? अरे जुई सै। अरे सारी उम्र काट दी, ये तो मजाक करे सै। चलो ठीक सै, मैं रोटी खा ल्यूं मैं। ठीक सै तो। ठीक सै बाबू। बेरा ने, इसकी माँ भी न्याली हुई थी जाम के ने, मेरा माथा मारना था ये पौआ मैंने। ए माँ। हाँ। खाई के का टुकड़ तू भी। अरे मैं तो ना खाऊं बेटा, तेरी खातर ले आई सूं, तू खा ले। और मैं है ना जाऊं सूं, देखो बाछड़ा बड़ गया, सुन काढूं सूं, खा ले तू रोटी। तो पंगा हो रहा है इनका तो। चलो। डट जा। के ले आई सब भाई देखा। न्यू बेरा ने, ये फोन ने किधर की भूल रही सै, साइलेंट कर राख्या सै। दो दिन हो गए, दिमाग खराब कर रखा है। देखो, देखो, मेरा तो ऐसा जी करे। अशोक। हाँ बाबू। के बात है, आसंग कोनी? ना, ठीक हूँ। अरे आसंग ना है तो डॉक्टर के जा, आड़े क्यों पड़्या है, दिखा। ना, ठीक हूँ। ठीक कड़े है? दो दिन हो गए, किमे खावे भी कोनी, पीवे भी कोनी, के दिक्कत सै मन्ने बता। ना, ऐसी कोई बात ना है। बेटा, मैं बैठ्या हूँ ना, हैं? हाँ, बैठ्या बाबू। तो तू मन्ने बता, किस दिक्कत में है, के परेशानी है तेरे? किसे ने किमे कह दिया हो तो बता। किसे ने किमे कोनी कहा, न्यू के किसा सिर फिरे है, कह देगा, हैं? तो फिर तू देखिए, तेरा चेहरा उतर्योड़ा मैं देखूं हूँ ना, ये मन्ने अच्छा कोनी लगदा। तू तो है ना हंसदा कूददा रहा करदा, अर तन्ने दो दिन हो गए कॉलेज में भी कोनी जांदा, के बात सै? मैं डॉक्टर के गया था, न्यू बोला बुखार कोनी, थोड़ी भड़क सी सै, ठीक सै, हो जाऊंगा ठीक मैं। फिर तू न्यू क्यां तै जमा ए ना एक बात ने लेके गेल पड़ ले बाबू तू भी। किसी बात करे बेटा? कई दिन हो गए टाइम पर खांदा ना, पींदा ना, हैं? अर गुम होंदा आवे है, कोई बात सै तो मन्ने बता। अब के बताऊं तन्ने बात, तेरे समझ में कोनी आवे मेरे लिखाणे। न्यू चल ही जागा, तू पड़्या रहने दे मन्ने। अरे के बड़बड़ावे है, मन्ने बता। ना, मैं तो, मेरे न्यू बस भड़क सी हो रही थी कि वो एक फार्म भरया था अर कोनी आया इब लग, मैं कद नौकरी लागूंगा? इब सारी उम्र पढ़ी जाऊंगा के? बेटा, मैं तेरे मुंह कानी देख के जीवन लाग रहा हूँ, अर तू ऊन बना रहा है ना, जिद मेरा बाकी कोनी रहा। तेरे अलावा मेरे धोरै चारा के है, के दिखे है मन्ने? तो बाबू, मैं तन्ने छोड़ के कित जाऊँ हूँ? ठीक सै, तेरे धोरै रहूँ ना। अरे, तन्ने कॉलेज की भी टाल कर राखी, दो दिन हो गए। तो दो दिन हो गए, जिद्दे तो यह तो आंट आ रही है, उदास हो रहा तू, बोले ना, चाले ना, बात के है, समझ में कोनी आ रही मेरे। ना, मैं न्यू करिए, कोई घंटे जाके आऊँ मैं एक बार, ठीक है, और फिर बोलां, फिर बतलावांगे आराम से बाबू बेटा, ठीक सै? ठीक सै बेटा, हाँ। जा आ। देख, कोई तो बात सै, अर लकोण लग रहा है, बतावे कोनी, के तो किसे ने किमे कहा है, अर या फिर कोई न कोई छोरे के और मन में है, बतांदा कोनी खुल के, लकोवे है यो तेरे तै। चलो, आगे तो आवेगी। यो के? अशोक का फोन आया है। हेलो। हेलो। कहाँ की यार? तन्ने न्यू बेरा है, कितने घंटे मार रखी तेरे फोन पे? देखी है, जब तो फोन करया है। हाँ, ये बिना देखा है फिर। ये तो बड़ी जरूरी थी। अर जी लिकड़न हो रहा, ठीक सै? तन्ने न्यू बेरा, अगर 2 मिनट बात ना करूँ, तो देखना पड़े। तो मेरी भी तो मजबूरी समझ, भाभी ने बेरा पाट गया और भाभी ने सख्त मना करी है। अच्छा, तेरी भाभी ने बेरा पाट गया, इतने सख्त मना कर दी, इसका मतलब तो तेरी भाभी जिंदगी खराब करवा देगी। ना ना, भाभी मेरे बुरा थोड़ी ना सोचेगी, और फिर काल ने माँ बाबू तै बता दी तो ये मन्ने जान तै मार देंगे। तो देख लाडू, मन्ने कोनी बेरा ना, मेरे कन कोनी रह जा तेरे बिना, ठीक सै? हाँ। तो तू समझ तो मन्ने, इब तू भी नू करेगा। इब मन्ने घर का भी, की भी तो माननी जरूरी सै। मानू यार, घर का ही बात मान्या करे, फिर इतनी ना मान्या करे, मेरा जी ना लागे, ठीक सै? तो यार जी तो मेरा भी कोनी लाग रहा, फिर मैं के करूँ? मैं कौन से कुआं में पड़ूं? मन्ने नू बता दे तू। लाडू, कुआं में पड़ने की जरूरत ना है, ठीक सै ना? मैं न्यू कहूँ, अब तू बस मेरे साथ रह हरदम, हाँ। तो या बात सै। या कोई बात कोनी होया करे। भाभी आ गई, काटो। हाँ, कोनी सुधरे के? इतना बता दे मन्ने बस। भाभी, उसका पहले फोन आ रहा था, मैं बूझूं थी क्यों करया था। मन्ने तेरे तै नू कही थी ना कि तन्ने इब उसतै कोई बात ना करनी, और तू तो एज ए फ्रेंड बतावे थी बस। के चाल रहा रवीना यो सबे? देख, मन्ने बहुत प्यार तै समझा ली, अर अगर तन्ने मना करी ने, तो मन्ने तेरे भाई आगे, माँ आगे, किसे आगे जिक्रा कोनी करया। मन्ने नू बता दे, तेरी इन हरकतां तै बाज आओगी कि ना आवे? भाभी, इसी किमे बात कोनी जो तू सोचण लाग रही है, और तू तो मेरे जमा ही गैल पड़गी। रवीना, मैं तेरी गैल सिर्फ तेरी भलाई खातर पड़ रही हूँ। आज का जमाना ऐसा कोनी कि चाहे तू कुछ कर लिए। भाभी, तू अपनी गृहस्थी के ऊपर ध्यान दे ले, मेरा करियर के ऊपर ध्यान ना दे। रवीना, के करूं, मन्ने ऐसा लागे है, इसकी समझ में ना आणा। चाहे मैं कितना ही समझा लूं। न्यू बता दे, तू के चाहवै है? तू न्यू चाहवै ना मैं मर ज्या? मैं इसा किम्मे कोन चाहती, ठीक सै? मैं के करूं घरां, वा भाभी मेरे गैल पड़ रही है जमा ए। अरे, वा तेरी भाभी है, तेरी भाभी ने समझा भी सकै है, कह दे मैं प्यार करूं, कोन रह सकूं। कह दूं, मैंने तो नू ही कही, मैं एज ए फ्रेंड है मेरा। फिर बोली, फ्रेंड है तो नू फोन आवेंगे, फलाणा धिकड़ा। सुबह पहले मेरा दिमाग खराब कर, जी ऐसा करा था भोभरा फोड़ दूं। अरे ओ पागल, भोभरा फोड़न की जरूरत ना सै। प्यार की बात प्यार तै समझाई जाया करे। अरे वा तो तेरी भाभी सै। मैं तो उसने भाभी मानू हूँ, पर वा मानना तो मानना है के? 24 घंटा बस रोक टोक, रोक टोक। उसने थोड़ा मोड़ा ज्ञान होना चाहिए, इतना रोक टोक किसी के ऊपर अच्छा कोनी होया करे। रवीना, मान जा। अरे तू कित सुत्ती पड़ी है? जाग जा। मैं तो कड़े न सुत्ती, मैं मेरी भाभी के बारे में सोचण लाग रही हूँ कि किमी ना किमी राह घाट तो उसका घालना पड़ेगा। कोई इसा काम ना कर दिए, कदे तू जेल में चली जा अर मेरा जीना सांके हो जा। हाँ, जान तै मारूंगी मैं उसने। और के, बेरा कोनी गुस्सा गुस्सा में। एक बार तो देख, रेस्टोरेंट वाले गिलास भी फोड़ दिए थे तने, याद है तेरे वा बात? बोल लिया? हाँ, बोल लिया। हैं? हाँ। कैन सुनाओ ये चीज? तन्ने सुनाऊं हूँ मैं, कुछ सोचा, मैं कुछ भी कर सका है। ठीक सै, मैं अपना आप हैंडल कर लूंगी, बस जिस ढाल मैं कहूँ ने, उसे ढाल चाले जाइए। ठीक सै, मैं तो तेरे कहे में चालू हूँ, साल 4 हो गए। ठीक सै, के टाइम हो गया? फोन ना लेके आई मैं आज। 11:30 बज रहे हैं। तो चल, चलना फिर। कित? किमे खुआ प्या दे, भूख लाग रही सै। हाँ, बेरा है, मर्दी मर रहा है। हाँ, चाल, आजा। न्यू, आड़े जा, आड़े जा, के खाओगी, आड़े बता दे। अड़े आ जाएगा के? आड़े ना होगा ना, मैं पहले डिसाइड कर लूँ, पाछे तेरा मन चंचल है, मैं यो चीज भी लेऊंगी, मैं यो चीज भी लेऊंगी। पिज्जा खाऊंगी मैं। अच्छा। बस, और के मैं डांगर सूं? तड़के म्हारे घर ते बाजरे रोटी अर लासी ले आऊंगा, वो खा लिए। वे तो म्हारे घर ने बणे ही ना सै। अच्छा, वो बणे के थारे घर ने? आ जा, मन्ने बेरा है, लागेंगे 90 रुपये। 250 रुपये। आ जा, आ जा। ले, ले, उबल ज्या सै। आज तो कई दिन हो गए, घिया का रायता बना दे, घिया का रायता बना दे, जीना हराम कर रख्या था आदमी ने। आज घिया का रायता ले। बेरा ना जाहिर भी कित रह्या सै। जाहिर है, इतना जाहिर है, भीतर बड़ दिए तो बस 1 मिनट में रोटी तैयार होनी चाहिए, उसने कोई मतलब कोनी किसी। ओहो। के चढ़ा दिया इसमें? घिया चढ़ाई सै। हाँ, तो बाजरी रोटी होंगी। ओहो, अनार सा खिल गया, जरा ऐसा हो रहा है, तन्ने तो कदे बाजरी रोटी देखी है कोनी। अरे, आ तो गेली न्यारी लागे बाजरी रोटी। जीभे तो घिया लाग रही थी एक, मले आज रायता ही बना लियो। न्यू करिए, दो रोटी मैं फालतू खाऊंगा, अर मन्ने तो भारी जगह ही ना, मैं सो जाऊं 2-3 घंटे। तो न्यू कर, पहली रोटी तो खाइए, पाछे पहली सो ले। अरे भूखा ने नींद आवै है, इसी बात करे। खाई सही कोनी, नींद का जिक्रा पहली हो गया। खा के रोटी खेत में चले जाइए, उड़े रुखाल भी हो जाएगी, नींद भी काढ़िए। रुखाल की तो पाछे जा, न्यू करिए। भाठा मिर्च रगड़िए, फिर तू आ जाइए। पिस पसाई ना गिरी, नीचे जिम जाएंगे। भाठा पर? अरे वा कुंडी कोनी उसमें अपना, उसमें रगड़ के जीभ गेरेगी ना, के बुझ जाएगी बस, सारे देवते आ जाएंगे आड़े। देवते ने बुलाने में तो रहन दे, आड़े कोई भूत ना बड़ रे। ठीक सै, काम की बात कर ले। सवेरे वा रवीना गई थी, जिब तो दो रोटी पोई थी, मैं फुर्सत में बनाऊंगी। एकली मंजीता के के करे, मैं बेटी आज तो चूल्हा का मैं ही करूंगी। कल पीस्यां की कही थी, मेरे पास खुले को थे ना, भीतर धरे थे, कुर्ते की गोज में कौन लेगी, के वा कौन लेगी? फिर कुर्ते की गोज में के आप्पे रुक्के मारे थे, अक भाई हमें गोज में घल रहे सारे ले जाओ, बताने का फर्ज होया कर आदमी का, वो तो तेरा काम सही कोनी फिर। और कही तो थी फिर भी हमने सुनी कि ना सुनी। हमने सुने। नहीं दी, नू बता दे। मेरे पर तो को मांगी है ना तेरी लाडली ने, बाबू पर मांगे थे, बाबू ने तो पाड़ दी होंगी ना पत्तल। नो से बालक बाहर पढ़ने खातर जाओ ना, 100-200 रुपये फालतू होने चाहिए बालक धोरे। फिर दे दिया करे, मन्ने ना शिक्षा दिया करे। फिर मैं के नाट्या सूं उसने। हाँ। नु कई बात का है। के कहूँ सूं, और सुने, आज वा रोशनी मिली थी। के कह थी? के कहना ना, के कह थी, बेरा ना न्यू ए हो रही थी। छो सा चढ़ रहा था, मेरे तो मखा बेबे बेरा ने कितना आई से, फिर राम रमी तो कर ली सुथरी ढाल। हाँ। मैं आऊँ थी खेत में तै। अच्छा। हाँ। फिर आपने तो क्या थी मरोड़ कर, आप ही ने की गई है? बेरा होनु कदी भैंस ब्याई थी बेबे, रात की नींद से। मखा बेबे रात की नींद में तो इसे तरह बात होंगी फिर। अरे वो तो सही है, बे दूध पीओगी। हाँ, या बात तो सही। लेण जाए जिब सौ नखरे दिखाओगी, सौ नखरे तो खाटा चेड़ कर लेगी। घी भी और 1000 दिया तो 1200 लगाओगी, नु कहोगी मेरा तो बिंदोड़ा का घी है। हाँ, होगी इतना माया याद है। भैंस लिया, जाडे आगे सब बालकां ने लुखे में ना रवे। मैं तेरे तै न्यू कहूँ सूं, गां नहीं लिया उनका, भैंस का के करेगी? क्यों, गायां के आड़ै गौशाला खोलैगा? पहली दो बंध रही सै ना, अर भैंस रही सै नाट। जिद कहूँ सूं भैंस की तो, अक भैंस दूध आली आ जाएगी तो काम चाल जाएगा। भैंस, भैंस हो रही, ले दूंगा, ठीक सै। तो लगवाओगी लाख एक रुपया। तो गां ब्या जाएगी, बेच देंगे। लाख एक रुपया, इसा खावै भी गा, गेल्यां नै ना धरै। अर वा कह थी, वा के कहा कमला, न्यू बोली म्हारा छुच्छा का होगा दोपहर ही सांझ का, वो देख ही लत्ते लत्ते के कह थी। ओहो, ये लुगाइयां की बातां तै ना बड़ा ज्ञान आवै। आऊं था मैं तो जी, उसने कह दी, बोला, मन्ने तेरे घर ना जाणा पड़ेगा। मन्ने तो कोई ना कह के जाओ, लुगाइयां की बात भी राही में गूंथ लेगा। आ जाण दिया कर कोई किसे नै, पी जा कोई चा की घूंट। तो आच्छी जी में आइए, और तेरा जी में तो दो झूले धर गया उधर है कि मैं, आच्छी बात सै। लेके दे दिए, झूले धर देण मेरा जोर आवै सै। 100 रुपये दिए, ये 200 देख। 100 रुपया में ना आवै झूले, गए में थारे लेटे में। आगे आज बाळ दे, अगले जिया की खाई लूंगा, मैं तो भूख लाग रही सै। तन्ने तो बस ये कापी दिखे है, पाणी मैं तो काढ के दे दूं। ठीक सै, तो मैं बैठा हूँ, बैठा हूँ, तावड़ी बना दिखा। ना, मेरी छाती पे बैठ गया, बैठक में क्या ना बैठा? तू बैठण दे सै। तू बैठण जोगा सै? है देवरी सै जमाई। न्यू तो कोनी ना, अब थोड़ा बहुत किमे लंगार का करवा दूं ना। तो बड़ा टाइम हो गया आज तो, लाइट भी आ गई, सही टाइम हो गया। फोन करो मेरे से। हेलो, अरे नरेश, कित के घर नै था भाई? कल वो रामकौर वाली छोरी का ब्याह था, उड़ै था रात नै। लाइट आ रही है यार, मोटर चलाइए मेरे लिए। हाँ, सिरसा में लाग रही है लाइन। ठीक है भाई, दूसरी मैं आके देख लूंगा, बदल दूंगा, या चला दिए तू। ठीक है। हाँ, हाँ, ना खाद बगा रखी है। ठीक। किस तै बात करो थे? वो तो नरेश का था, करया था मन्ने। के काम था? लाइट आ रही सै, मोटर चलवाण खातर कही थी। तमने नींद आती होगी, चाहे तो घर नै आके सो जाओ और चाहे खेत में काम कर लो। अरे बस ये दो ही काम दिखे आगे पीछे। तड़के 4 बजे आके तो पड़्या था। इसमें भी मेरी ही गलती है। तो रामकौर वाली छोरी का ब्याह था, उड़ै ब्याह में था सारी रात। और मन्ने तो कई बै इसा फील होया है, जुकर इस घर में मैं सिर्फ एक नौकरानी हूँ, काम करण खातर ल्या राखी हूँ बस। ए बावली, किसी बात करे सै तू? बहू सै इस घर की। अर मैं तो न्यू सोचूं सूं, पिछले जन्म में कोई भला करया होगा मन्ने, जो तेरे बरगी मिली सै। सीधी कह दूं ने कि तमने खेत में जाणा है, क्या खातर पाणी मारण लाग रहे हो? ना लेके जाणी बाजार में बस। अरे तो इसमें पाणी मारण वाला कौन सा बात सै? खेत में जाणा सै, खेत तो अपणा धंधा सै। फिर एक आध बै छुट्टी भी होया करे, कोई ड्यूटी करे है ना सरकारी, उनने भी छुट्टी मिल जाए, थारी खेत तै कदे छुट्टी ना होती। मेरी बात सुन, जो सरकारी ड्यूटी करे है ना, उनकी छुट्टी हो जाए, खेत आला की छुट्टी कोनी होवे। खेत आला की छुट्टी नू होणी चाहिए, वो मैं भी इसका टेम काढ के घर ना आ सके है। कोई टेम काढ के आ सकूं? परसों आया था, 1-2 घंटा हाथ रहा था, वो बासड़ा हांड गया सिरसम में। आहो, खेत में खाट घाल ल्यो, उत्ते सो जाया करो, घर ना आणा के जरूरी है? 6 महीना तो या सिरसम कट नहीं लेगी ना गेहूं, इतना उड़ै रहणा पड़ेगा। तार ल्याके लगा दो, घणे स्याणे ना बणो, इतनी बावली ना हूँ कि जमींदारा कै ब्याह दी बस, मेरे बाप के तो किल्ले ना थे। अरे तो तार लगा दे तो वो ऊपर का कूद जा सै। फिर छोड़, एक बात कर तू। हाँ। आज वा दूसरी लाइन सै ना, वा नरेश धर देगा। चल, भिवानी ले चलूं तन्ने। पक्की बात है? और के, झूठ मानना है? देख लो, कदे मैं तैयार हूँ और फिर मन्ने नू कहते पाओ कि ना, आज तो टाल कर, मन्ने खेत में जाणा पड़ गया। हाँ, न्यू और कदे कदे लुहाणी कन उल्टी ले आवे। ले आओगे, जच्चे मेरे भी। अच्छा। और? चल तू उठ्या सूं, एक कोपड़ी चाह की प्या दे। बना के ले आऊँ मैं चाह। फिर ले चलोगे ना? जच्चे कोनी? क्योंकि थारी बात अब भरोसा कोन करदी तू, हैं? थारी बात पे यकीन करना मैंने छोड़ दिया। आ भर के भी नाट जाओ। 8 साल हो गए, भरोसा कोन के? ठीक सै, सै, बना ल्या दूं चा, फिर चाल पड़ियो। बना ल्या। अरे चाचा नहीं, रोटड़ी बना लिए पाछे। ठीक। रोटी खा के चलांगे। हाँ, हाँ, ठीक है। रवीना? मैं करूँ भाभी, राम राम। राम राम। कई देर में याद आई? बस वो फोन में ध्यान था ना, आप दिखे कोनी। आजकल घणी बिजी रहण लगे थम भी। ना, इसी किमे बात कोनी। ना, हर बार राम राम करके निकल्या करो, दूर ते ही हंसण लग जाया करो, आज तो बोल्या ही कोनी। वो बेरा ही पेपर सिर पै आ रहे हैं, आपने बेरा है। और बात करूँ तो मैं मेरे फ्रेंड तै। फ्रेंडां के चक्करां नै छोड़ दो। इब न्यू पढ़ाई में ध्यान दे लो किमे। तो कॉलेज में तो फ्रेंड है, उनके साथ मिलजुल के ही तो काम होगा। वा बात तो सही है, लेकिन ये घणी फ्रेंड फ्रेंड भी काम ना देंदी। अब आने गया है, जरूरत हो जद ही फोन करां हां ना, वैसे थोड़ी ना फोन करया करूँ मैं। ना रवीना, इसी तो कोई बात कोनी, मैं तो देखूं जब थारे हाथ में फोन पावै है। वो है, कॉलेज में चले गए, फ्रेंड ज्यादा होगी। या बात भी सच्ची है, आजकल फोनां में भी तो पढ़ाई आवै है। हाँ। म्हारे टाइम में तो ये ना थी। ना चलो। और? और तो बस ठीक, आ जाया करो कदे घर कानी चाय पाणी पीण खातर। मैं तो आऊँ जी, पावै ए कोनी थाम ए। फिर मैं तो कॉलेज में जा ही रहूँ हूँ। ठीक है, तो ले आ जाऊंगी। और मंजीता ठीक है ना? ठीक है। और थारे तै मिलती कोनी के भाभी? बस कोई घेर में बुलाए और गरिया ना तो मन्ने भी सारे टाइम लागे सै। अच्छा, कोई ना, फिर आज आ जियो घर ने। आ जाऊंगी ले। और रवीना, मैं न्यू कहूँ थी थाम नै, गाल में फोन लगा के चलना ठीक कोनी। मैं तो चलो घर की सूं, फिर भी कोई बाहर का देखेगा तो न्यू सोचेगा, जमा छोरी बिगड़ ली। ना ना भाभी, इसा किमे कोनी। और यो थारा इब्बे फोन आया था, इब्बे ठाया था रे मन्ने। चल चल रवीना, कोई बात कोनी, बुरा ना मान जाइए। ना ना। तेरी बड़ी भाभी होने के नाते मैं तन्ने समझाऊं हूँ। ठीक है भाभी। तो जा तू। ठीक है, इबकी बार घरां जाऊंगी ने, जब बात करूंगी। छोरी तो बड़ी ही होगी, रिश्ता तो करते ही होंगे। नहीं, बेरा कोनी कित के घूमे जा है। बाबू। आ गया? हाँ, आ गया। किसी सोच में बैठा है? अरे, किसी सोच में बैठा हूँ, मैं तो न्यू बैठा हूँ। किधर रहता हूँ? ले, एक बताऊँ, एक पर्चा बनवा लूँ और घर तै बाहर न्यू लिख के छोड़ जाऊंगा कि मैं कॉलेज जाऊँ हूँ। अच्छा, कॉलेज तै आया है के? मैं मगर ले पहली आली होगा कॉलेज तै, घूम के आया होगा। हाँ, हांड के आना, आड़ै बड़ै ना बाग सै आड़ै। बेटा, किसी बात करे? और के बाबू? एक बात और सुन। हाँ। सतीश आया था। के कह था? वो न्यू कह था अक इब अशोक का रिश्ता करवा दूं, स्याणा हो गया। हाँ, स्याणा हो गया। मैं इब गंडे डोरी करण लग गया। अरे, गंडे डोरी की बात कोनी। और के तो? बात ने समझ्या कर तू। बालिग हो रहा है, तेरी उम्र हो रही है ब्याह की। बस बाबू, बालिग हो गया। जित ताईं ना टाबर है, आपके पायां पे ना खड़ा हो जा ना, इतना तो ब्याह की सोचनी भी नहीं चाहिए। बेटा, ईब के कोडालिए चाल रहा है तू, और मन्ने तेरी चिंता है, तेरी माँ मरे पाछे है ना, बड़े दुखां तै पाल्या है तू। और देख, हाथी रोटी बनावां हां, देख, हाथ भी जल गए। अरे तू कोनी चाहवै के अक इस घर में रोटी घालण खातर एक बहू आ जा? बाबू, इब तो अपने हाथ जले हैं, और पाछे जली जलाई रोटी मिल लिया करेंगी। हाँ, कोई टाबर काम करके राजी ना है, कोई आवेगा तो पढ़्या लिख्या आवेगा, उसके सौ झंझट रहे सैं, इब यो चाहिए, इब यो चाहिए। अरे बाबू बैठे है ना, आराम तै बनावां अर खावां हां। एक बात बता, आगे की वंश बेल बढ़ण देगा कोनी? वंश बेल भी तो चाहिएगी। बाबू, बात सुन ले, 2 साल तो किते जिक्रा भी मत करे, ठीक है? चाहे काका सतीश आओ, चाहे कोई और आओ। बेटा, इतना मन्ने इसा लागे है, मैं इस संसार ने छोड़ के चल्या जाऊंगा। आज तो कह दिया बात, और फिर मत कह दिए संसार ने छोड़ के। मेरा संसार तू है, और या जिंदगी तेरे पे है। बेटा, मैं तेरा हूँ ना, इस कारण ते मैं तन्ने कहण लाग रहा हूँ, ठीक है? और तेरा अलावा मन्ने दिखे के है? और तू बात गेल सै ना, ये बात कह के ना, और मन्ने उदास कर दे है। चल ठीक है, सारी बातां छोड़, तू न्यू बता, उनका वो जमीन रोला हो रहा था, उनका हो गया सुलझेड़ा? हाँ, कुछ एक तो हो गया और कुछ एक और रह रहा है, एक तारीख और पड़ेगी। बाबू, एक बात है, इनका भी तगड़ा हिसाब का है। पहले तो लठ बजा लेंगे, पाछे कोर्ट में तारीख धक्के हांडे हांडी जाओ। ये देखिए, क्या था, एक बता दो, एक अड़ाई हुआ बोलेंगे, एक अड़ाई हुआ बोलेंगे। सै तो काके ताऊ ए। बेटा, कोर्ट में किमे कोनी धरया, आखिरी में होना तो गांव में ही है, पंचायत में फैसला होगा और पंचायत ही मान्य होगा। सही है। और बाबू, मैं न्यू कहूँ, जो अपना ना यो रोड पे किला लगा है, आड़े दुकान काढ लेंगे आपे। या तो बढ़िया सोच है तेरी। हैं? तेरा जी करे तो करवा ले, यो काम तो करण का है। पहली तो काढ लें दुकान और पाछा बणा मकान, ठीक है? और पाछे तेरे ब्याह सोची जाइए तू, ठीक है? चलो, तू खुश चाहिए। और तेरे ब्याह आली नहीं, मेरे ब्याह की सोचनी है। बेटा, तेरे ब्याह की है। ठीक है ना? ठीक है। ठीक है, मैं रोटी खा लूँ, हैं? ठीक सै बेटा, खा ले। छोरा कहण तो ठीक लग रहा है और पढ़ाई में भी ठीक दिमाग चल रहा है। और इब जे इसने नाट जावांगे ना तो ठीक कोनी। चलो। रवीना, ए छोरी। हाँ माँ। रोटी कोनी खाणी के? हाँ माँ की बच्ची। आऊँ सूं। हाँ, बस भीतरे बड़ी रही, न्यू कोनी अक माँ बाजरे की रोटियां लाग रही है कि मैं आके सेक लूं, अगले घर भी जाणा सै। ला, घाल दे। क्यूं, तेरा हाथ कोनी? मैं घालूंगी जिद खाइए तू। तो माँ रोटी घालेगी जब तो बेटी खाया करे। हाँ, रोटी पोण लाग रही सै ना माँ, तू घाल के भी ना खा सकदी। ना, तू घाल दे, जद खाऊंगी मैं। मेरी रोटी बळण सै, पोणी तो बहुत दूर की बात रही। इसने ज्यादा काली ना करिए। ओहो, नार विचार तो इस तरह छाटै सै, जणू तो हकीकत में पोणी आवै सै। चूल्हे का मुंह देख्या सै किन्ना सै, अर क्यूकर रोटी पड़्या करै तवा पे। फिर तू रही, हाँ। मैंने कहन सीखनी है। मैं उरे उरे सूं, आगे कोनी मैं, मैं उरे गडूंगी। बळ गया हाथ, राख झाड़ ले अर चौपड़ ले इसने। पोणी तो कोनी आवै। कपड़ा पड़े है। तन्ने सब किमे हाथ में दे दूं ल्याके, भीतर टंग रहे सै जंगले में। तो वो भाभी कित सै, उसने कह दिया करे। बस, ये टूक भी खाणे पड़े सै ना, किते तो माँ हो और किते भाभी हो, जिद घेटी तले एक टूक जागा तेरा। के बनाए हो? ओहो, छोरी, मैंने को सुक्का माले पाड़ रही है जम्मा। माँ की ढंग की चीज बना दिया करना, डेली ये घिया, तोरी, ये घोल। लोगां नै सै ना, चटनी गेल्या रोटी मिलै सै। अब तन्ने बेरा है, किसके घरां रायता बणै सै बाजरे की रोटियां में? लुगाई गेहूं की पोती रोवै सै। म्हारे घर भी चटनी ए सै, पर कड़ै तन्ने पनीर बना रख्या। तेरा बाबू की पसंद थी, तन्ने ना बेरा हो तो। और यो घी भी ता दिया। तमन्ना, हद पाड़ गी बेटी जम्मा। तमन्ना कोनी मैं। ए वाह के सै, मैं तो वाह बात सै। भूल जाऊं सूं बुज्जी का नाम भी। बिचला ही मारै सै मन्ने। खुद की बेटी का नाम तो याद रहो। कोनी रे, हाँ। बेटी घणे सीले करके दे है ना मेरे। मेरा यो घी ना ताया कर, ठीक सै, तेरे तै कई बार कह रखी सै मन्ने। चुपचाप चली जागी। कोन जाऊं। सेक लेण देगी कोई टूक? कोन जाऊं। हाँ, न्यू तो बेरा हमने कोन जावे, मेरी छाती में घा करके दे जाओगी तो। लासी कित सै? भीतर बिलोणा में सै। लासी कित सै? देख क्यूकर हो रही सै। वो होंदी आवै सै पंडा सी। न्यू नहीं कि मैं कर लियूं ना। सासू बहू पै री सां काम करण नै। रोटी खाऊं। फिर खा ले तू भी। माँ नै है ना लाल मिर्च की चटनी, रायता, बाजरे की रोटी। रुक जा 2 मिनट। या छोरी तो कती कोनी सुधरे, इसकी तो बताणी ही पड़ेगी। तू डट तो जा यार, तन्ने न्यू बेरा किते बैठ्या हूँ, 1 मिनट में ब्याह की बात चला दे तू भी। सोचूंगा। अरे तो, हे भगवान। हाँ, बस तन्ने तो तेरा भाभी आंट लगा रही है। अरे डट जा, वो सोमबीर आ रहा है मेरे धोरे भाई। ठीक है। अरे तेरा भाई सोमबीर नहीं, एक मेरा यार भी है सोमबीर। ठीक है, पागल बात करण लाग रही। ठीक सै, तू एक बार रख दे तू, ठीक सै ना, अर पाछे कर लिए। ठीक सै। की यार सोमबीर, यार मेरे साथ ना पड़्या करे यार रवीना। अच्छा। न्यू कहे यार ब्याह कर ले, ब्याह कर ले। मेरा यार तन्ने न्यू बेरा है, किसा काम है। मैं एक माणस के बंधकी कदे भी ना बैठूं। ठीक है। ना, सही बात है बिल्कुल। बात तो सही है, तू न्यू बता, उसने भी कोई समझानी हो। देख, कॉलेज में कितनी छोरियां हुई हैं, ठीक सै, सारी न्यू कहें, "अशोक ब्याह कर ले", मैं सारियां गेली ब्याह कर लूंगा। अरे इसको रहता है, बेकाम ना आफत गल में घलगी यार। अरे छोड़ सारी बात ना। किनारो कर। किनारा तो कर दूंगा, तू न्यू बता, तू क्या ला रहा है? बस अपने तो वो ही चल रहा है भाई। बढ़िया, एक बात है तेरी टूटी। प्रकृति सेवा, ये देख लो, प्रकृति की गोद में बैठे हैं और अपने तो प्रकृति की सेवा है, पेड़ पौधा है भाई, तू भी पेड़ पौधे लगा के ना पूरा न्यू एक बार निखर गया। बस वो तो कृपा है प्रकृति की। एक बात है, देखिए, जमा बाग बूग लगा के, पार्क पुर्क बना के, एक बात है, तू पहले मेरे ढाल काला था, इब भूरा गया है। ना, भूरा तो लिखर जन्म जाते हैं, बाकी अपना गोत भी गोरा है। रवीना, मन्ने एक बात बता दे, तू मानेगी कि ना माने? एक तो है ना, मेरे तै फालतू ज्ञान ना देवे, अपना काम तै काम राख्या करे। तन्ने ज्ञान कोना देती, इस घर की इज्जत आबरू समझाऊं हूँ, के तो इज्जत तै रह ले। मन्ने के कर दिया? और मैं करण लाग रही हूँ के? और के तन्ने देख लिया? मेरे गैल है ना फालतू जबान ना लड़ा, अपना काम तै काम राख। मैं है ना बहुत अच्छे ढाल देखण लाग रही हूँ रवीना। इसका तो रोज का रोज किमी ना किमी हो गया, इसका किमी ना किमी राग तो घालना ही पड़ेगा रवीना। लगा अपना दिमाग, मैं बनाऊंगी। रवीना, रवीना। हाँ भाई। कै रुक्के मार लिए तन्ने, आई क्यों कोनी? सुनी कोनी मन्ने। के घणी दूर था, सुनी कोनी? तो ना सुनी मन्ने, फिर चिल्लाओ क्यामी है? के बात है, किमे उदास सी लागै आज? ना, ठीक हूँ मैं। अरे तेरी भाभी कित गई? भाभी का तू मेरा जिक्र ना ही छेड़ै तो ही ठीक सै। के बात है? के बात है? तेरे आगै किमे बता भी दूंगी, तू के मेरे पर विश्वास कर लेगा? तो किमे बात भी होगी, बताओगी जिब बेरा पाटैगा नै। भाभी गलत चालण लाग रही है। दिमाग ठीक सै के तेरा? हाँ, मेरा दिमाग तो ठीक है, पर मन्नै लागै तेरा ठीक कोनी। के बात करण लाग रही सै? सोधी में सै के कोनी तू? सोधी में हूँ जदे तेरे तै बताऊँ हूँ, और ना यकीन सै तो मैं दिखा भी सकूँ। हाय, या बात सै तो तन्नै पहली कोनी बताई, अर कद तै बेरा तन्नै? भाई, बेरा तो मन्नै कई दिनां का है, फिर मैं बिना सबूत तेरे तै बात करणा कोनी चाहूँ थी। यो मन्नै नू बेरा है कि तू मेरे ऊपर विश्वास ना करे, तू भाभी के ऊपर विश्वास करे। रवीना, विश्वास तो मन्नै इब भी कोनी। चिंता ना करे भाई, तन्नै मैं विश्वास ए दिलाऊंगी। अर जे या गलत पाई नै, तो जान काट दूंगा तेरी। अच्छा, गलत वा पाओगे, जान मेरी काटेगा तू बड़ा। तेरी बात गलत पाई तो। खराब करा। ठीक सै, और जब भाभी गलत पाई तो फिर के करेगा? फिर उसकी खैर कोनी, के तो वा रहगी अर के मैं रहूंगा। ठीक सै। अरे इबे पूछूं के उसनै? पूछणी क्यां नै है, टाइम आण दे, तन्नै सारी चीज दिखाऊंगी मैं। अरे तू उसनै जाकर जिक्रा करेगा तो फिर तो वा सख्त हो जाएगी। या बात सै। फिर रुकूं, टाइम का इंतजार करूं? मैं बताऊंगी तन्नै, और मैं तन्नै दिखाऊंगी तेरी आँखां तै। सोमबीर, या क्यों सुणन ला रहा है तू? के बात सै, अगर जो सच्ची हुई तो मार करूंगा। क्यां खातर बुलाया हूँ अड़ै? अर आए नै भी आधा घंटा हो गया, बेरा कोनी के बिजली पड़ गई सी, आग लग गई सी के। तू उरे के करे है? मैं? मन्नै किस तरह जाणो हो? जाणे तो तू भी है मन्नै आच्छी ढाळ, पर नू बता दे, अड़ै आया के करण है? अड़ै के करण आया है? मैं बताऊं, ना तो तू मन्नै जानती, ना मैं तन्नै जानता। मन्नै तो न्यू लागै, मैं किते गलत जगह आ रहा हूँ। तू गलत जगह ना आ रहा, जगह पे तो सही पा रहा है। तू समझ जा और छोड़ दे उसका पेंडा। उसके भाई नै तू जानता कोनी। तेरे दिमाग में फ्रैक्चर हो लिया के? तुझे मैं तन्नै जानता ए कोनी, अर तू सर पर चढ़ रही है, अर किसका पेंडा छोड़ दूं? ओहो, आज मौका जमा सही सै। ये क्या हो गया इसा? मेरी बात ध्यान तै सुन ले, हाथापाई नहीं करेगा। किमे बात है ना, वो चुपचाप देख लिए और घर नै जा किमे बात करनी सै। गली में तमाशा दिखाया ना, तेरी खुद की बेइज्जती हो जाएगी। ये तो बात के सै, बात तो बता। बताऊं कोनी, आजा तन्नै दिखाऊंगी। के दिखाओगी इसा? देख, मैं तन्नै फेर समझाण लाग रही हूँ, इन बातां में किमे कोनी धरया। हाँ, मन्नै न्यू बेरा है, न्यू लागै यो घर थारा है जणी है। हाँ। देख ले भाई रवीना, बिना सबूत के बात ना करया कर। देख लिया, खूब देख लिया, फरसा पड़या छोरी भीतर में। अरे रुक जा तू, रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा, अड़ै रुक जा। भाई। चल इब तू, मन्नै बेरा आई तू, चल तू घर नै चल। ये तो थारे माथे लागू, ठीक सै। मैं न्यू कहूँ इस गली में तो दोबारा दिख भी ना जाइए। अच्छा, नाम करवा ल्यो। हाँ। मन्नै तो या नाम में करवा राखी है। ये नाम करवा राखी है, सो जा जाके। भाई, अपना गुस्सा ऊपर है ना, कंट्रोल कर ले। कंट्रोल भाई हो कोनी, और उसका बैग सै ना, पैक करके पहले ल्या दे। क्यां तै ल्या दे भाई? क्यां तै? इसा के कसूर कर राख्या उसने? कसूर भी कोनी कर राख्या। हैं? किस? अरे, शर्म आवै सै किमे थोड़ी बहुत तन्नै? मन्नै के कर दिया? मेरे क्यों मारण लाग रहे हो रे? करया के कोनी तन्नै? तो किमे करया भी होगा, वो बात तो बता दो। जो करया सै ना, वो मन्नै देख राख्या सै, ठीक सै? छोरा। माँ। माँ। माँ, के बोल? मेरे साथ को देर लाग रही है। अरे यो पकड़ बैग, पार हो जा। मन्नै मेरी गलती तो बता दो कम तै कम। अरे आँखी देख्या कानी सुणा भी झूठा हो ज्या सै। किमे झूठा कोनी बाबू। माँ, तो किमे बात भी होई होगी, मन्नै तो बात का ए ना बेरा के बात है। सारा बेरा तन्नै बात का, जितनी शकल सै उतनी भोली कोनी तू। और माँ, थमनै कोनी बेरा किमे बात का, मन्नै सारी बातां का बेरा है। रवीना, के बोलण लाग रही है तू और क्यां का बेरा है तन्नै? सही बोलण लाग रही भाभी, आज तू जिस धोरै खड़ी थी ना, भाई नै सरेआम देखी है तू। माँ, घर तै काढ दे इसनै। किसके धोरै खड़ी थी? मेरी बात सुन, सवाल जवाब ना कर ज्यादा। ए, कौन था वो टिंगर, किस गेल बतलावै थी बेटी तू? बाबू, मन्नै ना बेरा। बेरा कोन्या तने? पागल सै तू? पार हो जा, उठा ले बैग ने। तेरी हो रही सै सफाई, इस बैग ने ठा और घर तै बाहर ले लिकड़ तू। क्यां तै ठा लेगी बैग? आप तो उठा लेगी। कौन ठावे? ना ठावेगी तो मैं उठा दूंगा। ले, मेरी बात सुन ले, पकड़ इस बैग ने। और ऐसे मान लो। माँ। मैं मार दूंगी सच्चा मैं। भाई, समझा दे, कोई बात कोन्या। बाबू समझ नहीं सकता, गलत बात, गलत काम हो जाएगा। तू इसने बैग ने पकड़ और बाहर निकल, चल बाहर निकल जा और मुड़ के ना देख लिए। के चाल रहा सै? के देख लिया इसने इसा? ए, के बेरा सै इसा? अरे रवीना, तू ए बता दे, तन्ने बेरा हो तो। माँ, मन्ने है ना भाभी दो चार बार किसी के साथ ना बात करती देख ली थी। मन्ने भाई तै ही बताई, भाई विश्वास कोनी करे था। फिर आज भाई ने वा चीज अपणी आंखां देख ली। हाँ, इतना दो तीन बार देखी, तू शुरू झोंका ही बता दे रही ढाल की कहानी, इतनी बड़ी रामायण ना बना रही है। हम जमाए मरे लगा लेके घर में, अक सां ए कोनी, भाई ए सगे सब किमे, मार के न घुस्से काढ दी, अर जब किमे सोच गई फेर किसका घर उजड़या? कितने तो किनारा मांगे। किमे कोन्या सोचे, इस तरह की मौत नहीं आया करे। ओहो, बेरा ही कोन्या था। हाँ। ठीक सै। इब पड़गी तेरे कालजे में ठंडक? ये लिया ये दो चोटियां आ रही। ठंडक जिब पड़ी कोन्या सै, ठंडक तो जिब पड़ा रे, उसने मार के इनका दाब दीवार किते। ओहो। इसी बावली बात करे है भाई, तन्ने घर तै काढी ना, समझा दे। कर ले बैठ के काम भीतर ने। माँ ने बुला लिया रे, बाप ने बुला रे, भाई ने बुला लिया रे, किमे तो समाधान कर ला रे। अच्छी आफत आवे है, न्यू कोन्या बेरा के काम हो गया, मेरे तो न कालजा पकड़ा जा रहा था। घर पूछती पूछती आई हूँ, आज तक तन्ने घर भी कोन्या दिखाया था मेरे ते। तो सांस क्यों चढ़ रहे हैं? मैं न्यू कहूँ थी, जो अपना रास्ता काटा था ना, वो मन्ने काट के बगा दिया। रास्ता काटा था, काट के बगा दिया? के कहवे तू? सही कहण लाग रही हूँ। और ये ना, आपां दोनों ब्याह कर लेंगे। ब्याह कर लेंगे? ब्याह न्यू ही हो जाए के? अरे ब्याह में तो घणे काम करने पड़े हैं, डट जाएगा भाई, और दो एक साल है। मैं मेरा सामान घाल ली हूँ बैग में और मैं उल्टी कोन्या जाऊँ। अच्छा, मैं तो सोचा कॉलेज वाला बैग सै, मन्ने के बेरा तू इसमें ब्याह का ल्यांडा है। बात सुने, मन्ने कोनी करना इब ब्याह। क्यों कोनी करना? 6 महीना आवे ने, इतना तो मैं प्यार तै समझाऊं था। अरे और तो एक तो बता दूं तन्ने, मैं तेरे तै ब्याह करके राजी कोनी। के कहण लाग रहा है? सोच समझ के तो बोलता होगा। हाँ, जमा सोच समझ के बोलूं हूँ, होश हवास में, चाहे चुटका भर के देख ले। तो फिर तू न्यू क्यों कहण लाग रहा है? आपां तो एक दूसरे तै प्यार करां हां। हाँ, एक दूसरे तै प्यार करां हां, तन्ने मान लिया। जिस तरह मैं राखूं ना 15-15 फ्रेंड, तू भी मेरे हिसाब तै न्यू ही राख। देख अशोक, ये है ना मजाक का टाइम ना है, इसे मजाक ना करे मेरे साथ। किसी मजाक है? सही कहण लाग रहा हूँ जमा। तन्ने न्यू बेरा है, देख कॉलेज में ज्योति, सपना। फिर वे तो तेरी फ्रेंड है। हाँ, और जिस तरह तू फ्रेंड राख राखी है, न्यू ही बस है। ये देख ले, तू किस ढाल राख राखी है। ये भी क्यों माथा तोड़ी गेर ली? फिर तन्ने मेरे साथ न्यू क्यों करया? मैं मेरे घरकां ने के कहूंगी? आप ही तो देख, न्यू ही करया करां हां, और जो किमे कहे ना थारे घराना ने, वो कह लिए। तेरे कन किमे ना होवे, ठीक सै ना, मन्ने तू फांसी तुड़वा सकदी। तन्ने मेरे साथ यो अच्छा कोनी करया, मेरी जिंदगी खराब करके ने। के जिंदगी खराब कर दी, बता? ठीक सै, रह ली साल डेढ़ साल मेरे गेली तू, our new करे, इस बैग ने ठा अर चाल तू। देख, मन्ने तड़के परफ्यूम मारना पड़ेगा, जब मेरे बाबू न्यू बेरा पाट गया अड़े तू कोई लुगाई बैठी थी, मेरे तो जीने साके हो जाएंगे। तन्ने मेरे साथ है ना, अच्छा कोनी करया, और मेरे साथ जो करया है ना, इसका बदला मेरा भाई तेरे तै लेकर रहूगा। तू जा, ले लेगा तेरा भाई बदला। देखा साला भाई, तू चाल, चाल, अपना रास्ता नाप ले। अरे रोवे ना, म्हारे के कोई मर गया? बस छोरी ना आई कॉलेज में तै, उड़ान होगी फिर ने। मर गई, वटना टेम पै आ जाया करे सारी बार। तन्ने तो बस छोरी की लाग रही सै, अर मैं देखूंगी इस चौधरी ने। के कहा था, अक घर ने ना बड़न द्यूं, मन्ने फोन करया सै, अर देखे जाइए यो, घर की लक्ष्मी सै, अर घर की इज्जत सै वा अपनी। अरे तू तो फोन कर देगी, यो छोरा तो कोन टिकण दे, उस दिन ताड़ दी थी रे। मन्ने कर राख्या सै फोन। तू अर दादी आण लाग रही। हाँ, बन रही सूं मैं तो दादी। ये टूक खाणे सै, खाणा कोन देता हूँ पर सर। यो ताड़ दिया छोरा घर तो कड़बड़ेगी फिर बुढ़ापा में। किस तरह ताड़ देगा? ताड़ दिया जिद, मन्ने कोनी बेरा था। ठीक सै ना, इब मैं लूंगी सारे फैसले। रवीना? इसका क्या हो गया? क्या हो गया? माँ, भाभी ने तम उल्टा बुला लो। भाभी ने उल्टा बुला लो? के बोलण लाग रही सै? सही कहूँ। सही कब है? मेरे तै बहुत बड़ी गलती होगी। तेरे तै गलती और भाभी ने उल्टी? मन्ने। हाथ ना जोड़े, ढंग तै बता दे। ए, क्या की गलती होगी? रोई रोई जागी, किमे बतावै भी की? वो दिन तू भी न्यू कह दिया, गलत सै तेरा भाई तै। बाबू, भाभी गलत कोनी, गलत मैं हूँ। हाँ? के बोली? खड़ी हुई है एक बार। किस तरह तू गलत? खोल के बता दे मन्ने सारी बात है। माँ, मैं एक छोरा तै प्यार करया करती। अच्छा, के कह थी? इसको मार के दो तीन। ना, के कह थी? ओ टेढ़ दी कर, ओ टेढ़ दी, मटिया। के कह थी? भाभी गलत सै, अर भाई ने देखी सै। खड़ी होके जवाब कर, रोण तै काम कोनी चालै। ओ, भाभी ने मैं दो तीन बार देख ली थी। अच्छा, भाभी ने तू देख ली थी अर फिर तन्ने भाभी पे आरोप टेक दिया। देख ले। मेरी देवता वर्गी बहू थी, तन्ने सपना में भी किस तरह सोच लिया? मरगी क्यों ना, उल्टी क्यों आ गई? म्हारी नाक तक बुआ जोड़ पाओ तो। म्हारी नाक बदनाम करे सै, ये म्हारा बट्टा लगाओ सै। अरे के बात होगी माँ? चुप, खबरदार है, जे एक लफ्ज भी बोल्या है तो। के कहूँ थी मैं उस दिन? किमे बात भी हुई होगी तो। अक पूरी बात सुन ले, सुणन तै पहले तन्ने धक्का मार दिया। ये मार दे तू इसा है तो तेरी बाहण ने, तेरी बाहण गलत सै, वो छोरा गेल है, अर नाम लगा दिया भाभी का। वाह जी वाह। देख ले। खूब गेम खेलो भाण भाई। रवीना, के सुणन लाग रह्या सूं मैं यो? भाई, मन्ने माफ कर दे, मेरे तै गलती होगी। या छोरी तेरी गलती कोनी, गलता सै गलता। हाय, तू तो अपणे भाई का घर ने खाण चाल ली थी। अरे तो शुक्र सै वो आण लाग रही है, के शिकल दिखाओगी तू उसके स्यामी? मर जा किते डूब के नै, कुआ जेड़ा पात्या होता तन्ने। टाबर कोनी तू, अर उस दिन घर तै काढी थी किमे आच्छी ना, वो सोच जा तो वा। ना। गलती म्हारी सै, हमने इन्ने घाला कॉलेज में पढ़ाण खातर, पैसे दिया सा, खाण नै देना इसने। बाली थी तन्ने, इसा गुस्सा में, अर जब मैं उसका किमे मारा छेड़ी कर दूं अर उसने काट दूं अर तो। हाँ बेटा, आ जा उरा। बोल, कौन सा बोलैगा इब? बोल इब, सै जवाब। रवीना, रोण क्यों लाग रही है तू? काले करतूत करे उड़े थे बेटी, वा आगे आगे चाली तो थी भाभी ने कढ़वाण ने, दे गया वो अगला धोखा, कोनी भाजण पाई होगी। बेटी कहंदे ने भी शर्म आवे सै। अक तू मेरी बेटी अर मेरी कोख तै जन्म ले रख्या तन्ने, तू होई जिब मैं मर क्यों ना गई? हाँ, इसे के पथवाड़े पाथे उड़े थे बेटी मैं, न्यूए ना धक्का मारया गया था, अर जिद्दे ना चालण दी थी म्हारी। अपना रास्ता साफ करो थी बेटी। भाभी, मेरे से बहुत बड़ी गलती होगी, मन्ने माफ कर दे, मैं तेरे पैरां में पड़ूं सूं। रवीना, किसी बात करण लाग रही है? मन्ने तो तू हमेशा मेरी छोटी भाण बराबर समझी है, और मैं तन्ने समझाया करती तू अपनी करके। मन्ने किसे के आगे जिक्रा बस न्यूए ना करा कि तू सुधर जा, सुधर जा, सुधर जा। इसकी सजा तो माफी कोनी, तन्ने मार दूं ने तो भी सब्र कोनी आवे। ये भी इसका पढ़ाना बंद सा भाई। और तेरी बात इसने दबाई और इसके ऊपर ब्लेम ठोक दिया तन्ने। किसी बात करण लाग रहे हो तम? बालक सै या, और बालक पे गलती हो भी जाए। बालक ने सिर पर धर ले ने, जिब वो बड्डा हो जाया करे। अरे सारी बातां ने छोड़ो, बाहर लिकड़ना आज तै इसका बंद। सारे कॉलेज, सहेलियां धोरै सारे रिश्ते नाते इसके बंद हो गए। देख के कोई छोरा मिले है जिसा, और पीळे हाथ कर दो भाई। काट दूंगा इसकी रांद। आगे जाके कोई तिथे ना पूछो, बस यही सजा इसकी। और फोन लियो खोस। भाई, माँ की ढाल बावले हो रहे हो के? हाँ। के नू कमरे में बंद करके जिंदगी कटे है? ठोकर खा के अक्कल आया करे, हर बार ठोकर इसका लाग गई। ठोकर इसका कोनी थी। तो कामयाब हो जाएगी छोरी। ठोकर तो तेरे लगा दी थी। ठीक सै, भूल गई। मंजिता, आगे ना अड़ो बेटा, बस जितनी कही जानू उतनी कर। गेल ने सुन। मेरी बात सुन। गेल ने बात दबा ली ना, बात दबा ली। इब चुप रहिए। आज तै छोरा देखना शुरू कर दे, चाहे किसा ए मिलो, उसे गेल गेड़िया में दे दो, बस। काटूंगा इसकी रांद बस इब। मन्ने इसी बूझी की जरूरत कोनी। तो इसकी पढ़ाई ना छुटवाओ मत। हाँ, पढ़ाई ना लागेगी, जज, और आगे हो ले। भीतर रहना, बाहर ना लिकड़ जिए। खबरदार, आज दे दे बाहर पैर आ गया तो तेरा। नू कैद कर। चुप, जितनी कही जानू उतनी कर, फालतू नहीं। ये फैसले म्हारे हाथ में होंगे, जा कर ले काम। और जा बेटी, कर ले काम। सपोर्ट नहीं करेगी। और छोरा देखना शुरू कर दे, बहुत होगी है बस। दे दे मैडम, चलो। देख के छोरा मैं ब्याह नहीं, ठीक है, करना।